अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? ख़ुशि आहियो? ख़ैर, मां आहियां तव्हांजो पंहिंजो सलीम चांडियो। हीउ मुंहिंजो चैनल आहे यूट्यूब जो सलीम चांडियो जे नाले सां। इन खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो। ॿियो दोस्त, छा हाल आहे? ख़ुशि आहियो? ख़ैर आहे दोस्त। असां रहूं था सऊदी अरब जिद्दा में। तंहिंजा तव्हांखे मां हालात ॿुधाए रहियो आहियां। ॾाढी हिते तकलीफ़ आहे। ॿुधी, लॉकडाउन लॻा पिया आहिनि, कमकार कोन्हनि। अॼु बि वॾो ॾींहुं ख़ुदा जो आहे, ईद जो। अॼु असां ईद जे ॾींहुं रिकॉर्डिंग करे मां तव्हांखे ॿुधाए रहियो आहियां सॼो हाल अहिवाल सऊदी जो। त हिते सऊदी जी मस्जिदुनि में निमाज़ बि न थी आहे अॼु। बसि चंद माण्हू, 5 माण्हू 7 माण्हू जेके बि सऊदी उन्हनि जा पंहिंजा हुया, उन्हनि ई उन मस्जिद में निमाज़ पढ़ी आहे। बाक़ी जेके बि सऊदी अजनबी जेके बि आहियूं बहरहाल माना उन्हनि जी निमाज़ न थी आहे, उन्हनि खे कोन पढ़ाई वई आहे। जेको वञे पियो उनखे चवनि पिया वञो पंहिंजे घर निमाज़ पढ़ो। इन जे हिसाब सां मां तव्हांखे चवंदुसि, हीअं लॉकडाउन लॻी पई आहे, कमकार बि न आहिनि। मां तव्हांखे एतिरी गुज़ारिश कंदुसि, परदेस में न अचो। महिरबानी करे पाकिस्तान में तव्हां किथे बि तव्हां पंहिंजा 5 रुपया लॻाए उते रोज़गार कयो। जा असांजो वॾो शहर आहे पाकिस्तान में कराची, तव्हां उन जो रुख़ कयो। उते माशाअल्लाह रोज़गार कारोबार जाम आहिनि। इहे तव्हां पंहिंजा 5 रुपया उते इन्वेस्ट कयो। हा, इन लाइ मां तव्हांखे चई रहियो हुउसि त माना कराची में कारोबार कयो। हिते लॉकडाउन लॻी पई आहे, पंहिंजे मुल्क पाकिस्तान में हूंदव, पंहिंजे बचनि सां गॾु हूंदव। हिते लॉकडाउन में एतिरा मसइला आहिनि जो माण्हू निकिरी बि नथो सघे। जेको निकिरे थो उन ते 10,000 रियाल ॾंड आहे। 10,000 रियाल जा तक़रीबन पाकिस्तान जा 4 लख रुपया था थियनि। सो इन जे लाइ ग़रीब माण्हू सभु को ख़ौफ़ में पंहिंजे घर वेठो आहे। जेकॾहिं पंहिंजे मुल्क में हूंदव त एतिरो टेंशन न आहे, माण्हू किथे वञी थो सघे। बुखार आहे, बीमारी आहे, बड़ी आहे, हेॾे होॾे वञी थो सघे। हिते माना वॾी तकलीफ़ आहे। इन जे करे मां तव्हांखे गुज़ारिश करे रहियो आहियां, महिरबानी करे पंहिंजे मुल्क में रोज़ी कयो, पंहिंजे माना बचनि सां गॾु हूंदव। हिते ॾाढी तंगी आहे। महिरबानी करे सऊदी में मज़ो न आहे उहो रहियो। असांखे बि 10 साल थी विया आहिनि, असां बि हिते माना सुठो पंहिंजो वक़्तु गुज़ारियो आहे, पर माना हाणे उहो मज़ो न आहे। उते रहो, कराची में वञी रोज़गार कयो, पंहिंजी वञी सिंधी आबादियूं वधायो। घणो कुझु आहे कराची में, तव्हां उन नज़र सां ॾिसो त घणो कुझु आहे कराची में। उते रोज़गार कयो। हिते ॾाढी तकलीफ़ आहे। एगामनि जूं फीसूं, कफ़ीलनि जा पैसा। हींअर ॾिसो लॉकडाउन में जहाज़ बंदि लॻा पिया आहिनि। हा, जहाज़ हिते बंदि लॻा पिया आहिनि, वॾो मसइलो आहे। ख़बर न आहे त अलाए छा थिए, अलाए कॾहिं खुलनि। हाणे विच में 2-3 ॾींहं धंधा रोज़गार खुलिया, माण्हू रोज़ी ते वञे पियो। हाणे वरी चयूं भाई ईद खां पोइ वरी हफ़्तो लॉकडाउन आहे। हाणे ख़बर न आहे त हफ़्ते खां पोइ बि छा थिए। इन जे करे चऊं था त पंहिंजे मुल्क में भला आहियो। अल्हम्दुलिल्लाह हिते बि सही आहे, मको आहे, मदीनो आहे। अचो, ज़ियारत कयो, घुमी फिरी वञो। बाक़ी कमाइण जे हिसाब सां हींअर सऊदी में मज़ो न रहियो आहे। पाकिस्तान ज़िंदाबाद। पाकिस्तान में सभु कुझु आहे। पाकिस्तान असांजो हिकु सुठो शहरु आहे। तव्हां उन नज़रुनि सां ॾिसो। तव्हां वॾनि वॾनि शहरनि ॾे रुख़ कयो, ॿाहिराड़ियुनि मां निकिरो। कराची पंहिंजो, कराची सिंध आहे, सिंध कराची आहे। कराची असांजो दिलि आहे। सभु कुझु उते मौजूदु आहे। सिर्फ़ु तव्हां ॿाहिराड़ी मां निकिरी कराची पहुचो। कराची असांजी पंहिंजी दिलि आहे। कराची असांजो शहरु आहे। तव्हां उते वञो, उते तमामु वॾा रोज़गार आहिनि, धंधा आहिनि, कारोबार आहिनि। हर शइ कराची में मौजूदु आहे। तव्हां टेंशन न कयो। उते पंहिंजा घणा ई सिंधी भाउर मौजूदु आहिनि। कंहिं बि ॻाल्हि जो ख़ौफ़ डपु न आहे। पंहिंजो शहरु आहे। सो ॿुधो दोस्तो, इहे हालात लॻा पिया आहिनि सऊदी जा। हाणे वधि मां वधि वरी मां तव्हांखे अर्ज़ु कंदुसि त मुंहिंजो हीउ चैनल आहे सलीम चांडे जे नाले सां लाइक कयो, सब्सक्राइब कयो। जेके बि हितां जूं ख़बरूं हूंदियूं सुठियूं पंहिंजे सिंधी भाइरनि जूं, असां तव्हांखे ॿुधाईंदा रहंदासीं, इतला ॾींदा रहंदासीं। पर वधि मां वधि मुंहिंजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो। वॾी महिरबानी थींदी तव्हांजी। पाकिस्तान ज़िंदाबाद।